साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है। लोग यहाँ नहीं बेद बेद जात। जानिए कि ऐसे ओछ जावे। बहू, ओ बहुए, कलेवा तो दे दे मोय। काई दद्दा हाँ, जब देखो चिल्लात ही चिल्लात रहत, जो नहीं देखात के का कहूँ बाय। जब से ई घर में ब्याह भा, जब से मैंने सुख से चुटिया लो नहीं कर पाई, ना लिपस्टिक लगा पाई अबे तक लो। ई दद्दा की वो तो ऐनी साथ पाऊ था मैं बे। नहीं सुनात का? ले आ कलेवा। हाँ, जाने मोय। भूखन के माँ कौन मरे जा रहा है? बिल्कुल ले आ तो रहा है भाई, 1-1.5 घंटा ना खेस, बिल्कुल मैं जे का बिल्कुल आ रहा है। लिपस्टिक लगा लाइए तना। अब भाई के लिपस्टिक है बढ़ाने थी, हमने इनसे कह दी के लिपस्टिक लेता आइयो, देखो तो बच्ची। मैं कब से चिल्ला रहा हूँ, नहीं सुनात का? हैं? कहाँ चिल्लावे लगे दद्दा? मैं कब से तो चिल्लावे तोय कि कलेवा दे मोय, मोय जाने हाय खेत भाग जाने। दद्दा लिपस्टिक ही तो लगाऊं ने ती, रुको जरा। अब मैं लगवाऊं तोय लिपस्टिक, मैं लगवाऊं तोय लिपस्टिक। दद्दा का कर रहा? ले लगा ले लिपस्टिक और फिर स्टिक। का कर रहा तुम? पागल हो गए का दद्दा? जब से चिल्लात मैं भूखन की माँ, मैं हो जात मुँह हाय भगत जाने। हैं? दद्दा तुमने हमारा शीशा का तोड़ा, ले तो देते नहीं है, तोड़ा था। ले लगा ले फिर स्टिक, फिर स्टिक दुनिया में तो का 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 ऐतराज में कब चिल्ला मैं भूखो ही भगो जा। हैं? दद्दा कितनो आता देर लगो, बुढ़ापे में इतनी आता देर लगो, फिर को तुमने का करने, मैं गटा पे जाना, सुख जाने का करने ही है। हमारा शीशा वो टोड़ा पाया बत के तो ये कहीं शीशा जुड़ो है तो जी लेके तो वो उतनी है शीशा। हमने 10 बे कही के ले आ, ले आ, जब ये कही दे तो लेके आए थे। वही ने वो टोड़ा हुई दद्दा ने, को जाने का का वही दद्दा से। अब कछु कात को हो तो गाई लो दे देते, लेकिन अब मान मान तो बूढ़ा हुआ है, हम जगदम्मा खा लेत। अंदर हम अच्छी सुनाउते। कितना बुरा है। देख तो पूरा टोड़ा, पूरा सामान बिखरा था हमारा। ये नहीं आऊंगा, इन्हें बता भी हम कि दद्दा हाँ रोक लो, नंतर फिर बता आए हम। अब जो दद्दा का करन लगो, सी हल्ला सुनी सुना। दद्दा! दद्दा जो कहाँ पे रख, वो जो कल शर्ट पे ही दी जाई पैरो ना। मैं जाता हूँ, मोय दुकान पे खाओ मैं समोसा, समोसा। समोसा खाओ तो जो को पैर जरूरी है जाओ। हाँ, जो ही पहनने मुँह तो। हाँ, हाँ, जो नहीं पहनना, जो ही पहन लो, जा, जा हाँ, पहन हाँ, लो। जो ही पहनने मुँह तो, कोई नहीं पहन के जाने आज। दादा, कल पहन के जा, कौन मेली हो गई? हाँ, मुँह तो जो ही पहनने। तब तो जब खींचो ना, जब पता चला के जा कैसी मुँह तो जो ही पहनने। जो ही पहनने मुँह, जो ही पहनने मुँह तो। देखो तो तुम गुटखा खा के वो थूक देते ना, फिर हाँ। जब आके छटकता। जो ही पहनने मुँह तो। तब जो मैं क्या बता दूं कैसे? हाँ। मैं नहीं पहनना ना, तब तो जो पहनो तुम, जो पहनो, जा पहन। पहन दे। ले तो धो, ले तो ले, ले धो रखी, ले धो रखी, ले धो ले, ले धो ले, धो ले के बाद धो, तो धोवे का बहुत मुश्किल होता है ना धोवे के जाने। देख तो धोखा दाई दद्दा ने कैसो है। जा का के सिल दे दे, सो देख तो सिलवे के काम ही को नहीं छोड़ो हुआ। कैसो है दद्दा? हमें लगत तो है कि अब कछु कह नहीं सकता, नंदा हम अच्छी सुना देते हम। ए नंदा इनके जे भाई कछु कहे हमसे, दद्दा हाँ कछु कहे सो। तो डाऊ। का वही में सो गए का बिल्कुल? अबे लो निकले या, चाकू माई जाए। हमारा खुद पेट पिरा, जल्दी निकलो बाहर। का कर रहे हैं अबे लो? ऐसा करो, कोई में बिछौना ले जा, सो पर रहा। नहीं सुना रहा का बिल्कुल? बिल्कुल, चाकू माई जावे। सुना रहा हो? अरे सुना तो रहा हो। सुने का रहे हो अब? तो सांस तो लेने दे। सांस लेने दो, जल्दी सांस लो। और पानी डाल दो अच्छे से। ले, तो माँ ढंग से नहीं हो पाई जा। जब पानी बरसत तो जब तुम पिड़े थे, 1-1.5 घंटा होगा पिड़े पिड़े। ये कल पूरी खाई थी, दे गई सो तेरा पेट गड़बड़ होगा तो। हाँ, तो नहीं दा, पी लो, हाँ, पी लो पूरे हाँ, पे। ले हो आजा। पानी डाल दा तो ढंग को। हाँ, हाँ, डाल दो। आज ला ढेरे लगा के धर दो बिल्कुल। देखो तो पूरी सीट पे पानी नहीं डालो तो का बिल्कुल तुमने। देखो तो बिल्कुल पूरा धाओ, पीरो पीरो धर दो पूरी, वो टेल ना जान देबी। बहुत ज्यादा कर दे, बहुत ज्यादा आफत दे। इतई बैठने अब हमें। खेतन में जाइयो सबके सब। अरे, बहुत लगी हगा। आज तो हम कहूँ जाने ही ना देबी। काल की समोसा बहुत नुकसान का, का है? हगबे जाने बेटा मोय। इतने नहीं जान देने। अरे, ये लगी मोय। ये लगी तो हम का करेंगे, बाहर जाओ। काल मैंने समोसा खा दे दुकान के, सुबह नुकसान का दाम थी। हाँ, तो हम का कर लगी? मोय जान दे, मैं कह दूँ। अबे तुम लेके आओ तो, तुमने पानी नहीं डालो, बिल्कुल जग भर के पानी डाल दे, तो पूरा बहा जावे। मैं वो जान दे, बेटा, जान दे मोय। नहीं जा, जा। ये लगी। वो तुम्हें है तो तुम्हें ज्ञान तो है ही नहीं है। तो नोए की पछाई नोए कर ले, तो मोए की पछाई नोए कर ले। हाँ बेटा, ये तेज लगी राम जी, मैं, देख, मैं कह दे राम जी। हाँ, हाँ, जाओ खेत पे जाओ। मैं तो ये कांच खोला तो। कांच खोले तो का है, वहाँ नहीं जाते? बहुत तेज लगी राम जी, बेटा, जान दे मोय। वैसे बनवा रही, पहले तो तुम वहाँ जाते, सो वहाँ जाओ। अरे, मोय तो यही में जाना है। नहीं जाओ, नहीं जाना है। अरे राम जी। नहीं जाना, नहीं जाना। अरे खातरा। अरे, पड़ना क्या तो गेट तोड़ा दिया, तो पहले गेट तोड़ा है। ऐसा ही मार जा। इतने आप लोग बचा ले, आप लोग गेट तोड़ा है तो सो। बहू के मारे इतने परेशान है भैया, मोय हगन नहीं जान दओ लेटरिन में, हैं? बता तो। वो तो पहले जात तो मैं तो बाएं, वो तो मोदी जी ने बनवा दई, तो मैं जान लगूं, इकी मारे बहुत परेशान हूँ, हगन नहीं जान दओ ये मोय लेटरिन में। लगत के पैदल गया मैंने हग भरम। बहू ने जान नहीं दओ मोय। हैं? अब पैरा पे उनमें खा लेबे। लेटरिन खा लेबे अब। उन्ना बिछा के पड़ रहा है उनमें। हाँ, उन्ना बिछा लेबे बात। वो पैरा पे उनमें। हगन नहीं जान दओ मोय लेटरिन में उन्हें देखो तो। हैं? खातरा पे। इतनी कर लई के पता नहीं मैं हगो घर मुंह तो लगे। ए, जमींदार, राम राम। राम राम भैया, राम राम। हाँ, तो सुनो, तो अरे सुनो, तो कहाँ जाए? अरे कर रही लगी हगा। ए, बैठ लो, आ तुम्हारा खप जाए। जो कही? हाँ। वो तुम्हारे घर तो बनी थी, उधर का है, वो अरे, वो कुलच्छन बहू ने नहीं जान दओ बेटा। हाँ। देखो तो सो, अबे का सरपंच दूसरो बन गया, सो उलो ही बना, तुम सब अरे, अरे, मैं मोह आऊंगी पहले मोह। सुनो तो आता। राम जी बेटा, तो वहाँ की के खेत में जाओ तुम? अरे, मैं जा हूँ, अबे, अरे, वो तो आऊंगी, मोय बहुत कर रही लगी। अरे, मोय, अब घर ले ना, घर उठाऊंगे। कहाँ में? घर उठा के, हाँ। और सास की मोय लेटरिन वेटरिन की छिदा बेतन ना कर रहे तो मैं क्या को? हाँ, हाँ। वहाँ के आऊंगी बेटा। हम बताएं। हाँ, हाँ। अलग बनवा ले सो, छिदा बेतन ना कर रहे। पादन में, हाँ, हाँ, बेटा मैं। हाँ, ठीक है, चले जा तो, हैं? हाँ। घूर पे हगें देत, बहुत कर रही लगी मोय। जो ये घूर है तो हगें देत मैं तो। बहुत कर रही लगी कैसे। मैं वो जाते रहे। भैया, रुक जाओ, तो जाके देखा, हग भी आओ कहे थे। अरे देखा तो, हग भी आओ, जो मुंह देखा। अरे, इते कहाँ है आप? ये लगी बेटा मोय। का? हगास लगी है ने। इते हग में आओ। हाँ। तू दिखाती है कि इतनी बड़ी देवतानी जगह है, तू हग में मिलो। अरे बेटा देखिए, हाँ। वो बहू कुलच्छन की मानी तो घर हग पाओ। हाँ। इतनी तेज लगी कि राम जी प्राण में कह दे। नहीं, तो जो बता, तो ये बहू से हमें का लेने देने? हैं? का लेने देने? चल भाग। हाँ बेटा, कर लेने दे राम जी पादनिया में। अच्छा, तो भाग गया, नहीं तो एक पोचन जी जाएंगे, आई समझ में? अरे हमें तो बहू लगा से का करने? अब रुक जा, अब रुक जा, हल्ला ना कर। अब हाँ। जात में आंगनी में, आंगनी में हग में, नहीं तो एक में हम कह के कर कर टूट के। आंगनी में हग, अब जाके में। गली में हग के मैं मत बोला। हाँ, उधर का कर ले? आंगन में हग, हमारे चल हग। आंगन में हग, हाँ, तो जा, हग जैसे। नहीं तो एक में हम कह मुंह भर जो नहीं हगन दे रहे थे। ये भगा के जा दो। ये अपने मन से सहम नहीं लगा, ते हग में। अब आंगनी में जेऊ मैं हग भी। देख तो ये अपने मन से सहम नहीं आई, जो इतिया का डब्बा लेके हगबे, चाहे अपने घर हगे, चाहे आ जा हगे, हमें उसे का लेने देने। ये तो मैं, हमारे देवता हैं, ये तो जो हगबे आगो, ये सहम लगती है अपने मन से। चाहे अपने मैं बब्बा में हगे, चाहे घर हगे, और चाहे बहू रोके, चाहे लायका रोके, हमें उसे का करने। लेकिन इसे हगबे काहे आ जाओ, हम देखा घर जाके देखा, चाहे के गोले तोड़ा आज के बाद ना आ जाए तो हम बताई। इते सा इन्हें भगा दो, उते सा घर से बहू ने भगा दो, मोह कुलच्छन ने, हैं? और सरकार भी काट के बाहर हग भी ना जाओ, बहू ने मुंह हगन नहीं दो। अब की दाम मैं घरे पहुंच गओ, बीच आंगन में ना हगो तो मैं काय को, मोर नाम बदल दे बा। मैं देखा, आओ। अरे बहुत बहुत जमानो है रे आजकल को, हैं? कहूँ गत नहीं है बूढ़े आदमन की तो। इते है तो इते घर परेशान के आज बहू, और नहीं हगन दो, हैं? आंगनी में ना हगो आज मैं तो मैं काय को। आज मैं आंगन में हगूं, मैं आंगन में हगूं आज मैं। अगर ना हगो तो मैं काय को? आंगन में हगने आज मोय। दादा, जो का कर रहे था? हगास लगी, हगन नहीं दाओ। सो ये तो कहाँ हग रहे? इतई हगने मोय तो। तो खेतन में नहीं गए थे? हाँ, खेतन में नहीं जाने, इतई हगने। तो जे हमें नहीं हगने। इतई हगने मोय तो, इतई हगने। इतई कहाँ हगने? माँ खेतन में जाओ। इतई हगने मोय तो। और रा, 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 वो मत आएगा। वो जो गू छपा के आ गए। देखो तो जूतन में। का छपा के आ गओ? गू, देखो पूरे में छपो, देखो जाओ, देखो, ए, मुँह हटो। तेने हगन नहीं दाओ तो पैदल नहीं भिड़ा नहीं ले। पैदल नहीं भिड़ा, तो को साफ का है, माँ चले जाओ। तेरे बाप साफ का है। हाँ, बाप का है। हाँ। बाप लग गई कि दद्दा ने तहाँ पे कछु हुआ बोलन लगे, ठीक है ना? आओ, ये तो ये हगने मोय तो। ये महा करो। दद्दा इते नहीं हगने। जो का करे, पकड़ो जो। चलो बोले, बोले, चलो बोले। मोय इतई हगने, इतई। इते नहीं हगने, इतई हगने। हाँ। तो रुक जा, मैं घन सप्पर उठा के, और पहले मुआ ना वो हगने या, ना कछु करने। पहले मुआ बा, अब लेटरिन मिटाउने। अच्छा, ई के लाने तो लेटरिन मिट गई। अगर ना मिटाई मैंने लेटरिन तो मैं काय को, अब नहीं मुआ हगने। पहले घन सप्पर उठाउने मुए, और मिटाउने लेटरिन ना मैंने मिटा के बताई, तो मैं काय को? वो तो लेटरिन तो अबे के लाने हगास मिट गई तुम्हारी। बहुत ज्यादा आदत देन लगे। अब बताओ, हमें नहीं, ये नहीं से के ऐसे हुआ है ना जे, ये नहीं से कान दो। बहुत ज्यादा कर रहा है। ए, कहाँ गए? सुनियो तो ना तुम हमारी बात। बिल्कुल तुम बिल्कुल ध्यान पे नहीं दे रहा, कछु बात ना, दद्दा पे गौर कर रहा है बिल्कुल। का होगा? का होगा? कि तुम्हें नहीं दिखा रहा बिल्कुल। अब मुझे कहाँ दिखा? का होगा? अब सुबह से जब हम गए हूँ छत पे, तो दद्दा ने तख्ता तोड़ाओ। तख्ता? हाँ। कहाँ पे हो? लिपस्टिक लगाओ ते हम सब तोड़ा रो। अरे। सो हमने कछु नहीं कही, हम गम खा गए, हम कहे माँ बूढ़े यहाँ कछु नहीं हाँ, हाँ, ठीक है, सुन। फिर जा बात तो छोड़ो, वो कायदा फाड़ाओ, देखो तुम, देखो जो, देखो, देखो तुम, देखो। नौ को नौ को दा फाड़ाओ जो। ओए, मतलब हमें वो गुस्सा चढ़ रहा। ते फाड़ा है। हाँ, तुम नहीं तो देख रहे कि गद्दा का कर रहा। वो तो आगे में गए थे, तो पानी नहीं डालो तुम। वो डालो नहीं हो का है? हाँ, तुमने तो डालो, जगह से थे, तो बाद में हम आगे आए थे होते। वो फिर को का कहे? हाँ, कोगा तो, हम तो लेटे में पड़े लो, नहीं अच्छा, क्या? मैं करूँ ते तो आ गई, भागे मुँह जाने, मुँह जाने। हाँ, तो हम गए तो हते, वो ते ढेर भाई धाव हतो। हाँ, धाव तो ते धाया ही ढेर भाई। हाँ, हम हाँ। ते धात रात होते। हाँ। तुम ना तो मोच लाएंगे, ठीक है ना, हम आए लो। तो का कह दे, माए का? माए ना, माए के भाग दे। माए के भाग जेते हैं? हाँ, माए के नहीं तो मैं, माए के, अपने माए के। अच्छा, माए के भाग माए जे। के। वो दद्दा है, अबे दद्दा की बात तो तनक रह गई, जब तो हमारे दिमाग से निकल गई। का होगा? अबे दद्दा यार तो माए, हमने कही के लेटरिन में नहीं होन देने। हाँ। वो तो धरो हतो इत्तो ना, तो हमने कही के माए चले जाओ खेतन को दम। तो माए मार तो गए देवे, तो खेतन में कौन भगा दाऊ जो आंगन में हगत्ते। आंगन में? हाँ, आंगन में। तो मैं तुम कौन बातन पे ध्यान देते? हाँ, वो तो नहीं आऊँ मैं। हाँ, वो तो के गू में धई दी ऐसी चप्पलें भिड़ानी, वे जूता। फिर कंगा सो? कंगा, हमने तो मार ढकेल दा। भाग गओ? भाग गओ का, जा, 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 लेटरिन तो होएगा। लेटरिन तो होए? हाँ, का क्या, हमें तो लेटरिन को खोज मिटाओ नहीं आज। अरे चल तो देख ले पहले, ऐसे तो फोड़ आए हो। हमें कहा जाने, तुम जाओ। अरे तो मैं नहीं कह पाऊँ, ते कह दीजिए। आ जाओ। कैसे तुम्हारा तो मुँह चलाते नहीं है? अब मैं का कह दे बता। का कह दे? ऐसी तो धुतिया लेके आ गए थे जैसे पुराने जमाने में पहनना हो। का तुम सो रहे? सो रहे तुम? ओ का करने तो पाई तुम तो मैं? ऐसा करो कि सो, सो तुम अच्छा से जई मारा तो रहो पए पए हैं। ओ का करने तो पाई मैं? ओ जो धुतिया लेके आ गए थे हमें, जई ऐसी ये पैरत, हम ऐसी धुतिया पैरत, देख लो, ऐसी पैरत। कैसी है ऐसी धुतिया का, कैसी पे दिए, जो खराब है? अच्छा, हम ऐसी पैरन लगे हैं। तुम्हारे राज में तो कैसे हमें जई पैर पाऊने, कैसे तुम्हें तो साजी ले आऊने ही नहीं है। और फिर किस साजी कैसी है कहा होती? ऐसी, ऐसी कहा होती साजी। अच्छा, जो में जे लगे हो सितारे। सितारे भी नहीं। हाँ। अच्छी होवे, प्लेन होवे, लेस होवे, ऐसी पहने जे बूढ़े पुराने, ऐसी हमारी सास है ना, लो ना पहनी हुई है। जाओ जी, बदल के ले आओ। हाँ, अब जाना बदल। अंडे पहन ले अब। तुम बदल भेजे हो, तुम बदल भेजो। दूसरी आ जाए फैशन। हमें जब पहनने ही नहीं है, तुम बदल भेजो भाई। वो दुकानदार का के है? का का, का जो के हमारी घर वाली पसंद नहीं आई, सो हमें बदल ले हैं। वो अगर हम कह दें क्या तुम्हारे दद्दा से कि हमें जब तुम्हारी बिटिया पसंद नहीं आई है, सो भी कर ले। हाँ, बदल जे। वो तुम्हें देखी तो मिलने ही नहीं है, उड़ीसा की मिलने से उड़ीसा चले जाए, जो सो बदल जे। उड़ीसा की तो वो सारी डेली खा रही चाह मछलियाँ। हाँ, सो बेई चाने तुम्हें। हाँ। कैसे? वो तुम हमें दुनिया भर की पंचायत नहीं चाने, तुम जाओ, पकड़ो और जाओ, बदल भी। जाओ। जाना ही है, उठो जल्दी, उठो। जा तो रे, पटक देगा। उठो जल्दी, उठो। ते कौन दद्दा से कम है? हाँ, दद्दा, हाँ। तुम्हारा दद्दा नीच से कम तो है ना। हैं? दद्दा को सुन सुन के ते उसी हो जा। हाँ। बाप सिखाया। मैं का कहूँ दुकानदार से, का ना कहूँ? का कहूँ का? जैसी ये लेवे गए थे, वैसी तो बदल में ही आ जाने। अब तुम्हें कौन बात का वो सुनने होते, सुनने तो हमें यहाँ है। अच्छा, पैसा अदा कर जो, फ्री में नहीं लेवे आए। तो का फ्री में को आ दे तो? हाँ, सो जाओ बदल ले आओ। हाँ, बदल ले आओ। हम तो जौन सी दुकान पे जाओ ना, सो ढेर लगा देत। तो उने ढेर लगा दे, तुम नहीं आओ लो। सो का नहीं आप अब मोय जे आई पसंद है। हाँ, तुम्हारी तो है ही कैसे बुराई सी पसंद। हाँ, बुराई सी पसंद है। तो हल्ला ना कर, ठीक है, मैं जा सो बदल आऊँ। मैं तो अपनी किस्मत पे कोसा हाँ, हाँ, हाँ। अब मो ब्याह तो संगे हो, अंत मो ऐसी मिलती हीरोन कोनो। देखो तो फिर तो जाओ, जाको इतनी अच्छी मिल गई ना तो कोई नहीं पूछतो। वही बात पहला हो गई थी, इतनी साजी मोड़ी हती बा, लेकिन मैं तो तुई आ गओ बतकाए में। हाँ, तो तुम्हारे दद्दा के गुणन में कोऊ नहीं खटा दी ते, कोऊ नहीं हम जका दद्दा हाँ झेल रहा है, बढ़ रहा, कबे तो मन नहीं है। दद्दा हाँ तमा झेल रही। हाँ। का रे, कहाँ जात? अरे नंगा जात, तेरा पजा को दई। देखिए, बे मूंगफली आ गई ने नौ। कुआ पे नहीं जाना तोय? मूंगफली ते नींद आइए। हम मैं नींद आऊं। अब मोय इतना काम है। का है काम? जा धुतिया ले आ तो मैं काल। हैं? सुबह तुम्हारी बहू काट के जा अच्छी नहीं है, दूसरी लेता अब आप सिखाए। मैं कहो तो अकेला ले। आओ। देख तो, तोई मताई हमें जैसी ले आ ना, ओई ना रामदेव खुशी खुशी पहन लेती बा। आए तो बूढ़े आदमी हैं। हैं। अब बकात के बाप सिखाया, अच्छी नहीं है। हाँ, चल धाया भीतर। कुआ पे जा, कुआ पे जा, धाया भीतर। गुस्सा होत। ते कुआ पे जा जल्दी, जा धा दे भीतर धुतिया। ओ कुआ पे जा, ते देख तो मूंगफली कितनी अच्छी हुआ, ने दो हुआ रामदेव। आते नहीं, आइए मुंह हुआ दे इतना। हाँ, ते तो घरे जा, जा धाया। अरे मान तो जा दद्दा। ते धाया भीतर। तो ये माय होए। खेत कुआ पे देखो। कहाँ चले जा रहे? ओ फेर लौट आए तुम। मैं का कहूँ, दद्दा ताकत के पानी जाने बाप सिखाए रे। का नहीं जाने? दद्दा तो खुद लालटेन। अच्छा, दद्दा हाँ पहनने वा धुतिया है? पहनने तो तू हाँ है। है? उकात के कुआ पे चले जाओ मूंगफली नींद में। हाओ, मजूरी लागे नहीं है। का कौन मेरे को? जाओ तुम, जाओ बस का में जाओ। तो ये कादरा फेंकाया मैं, आज नहीं जाता। तुम जा रहे हैं कि नहीं जा रहे हैं? तो दद्दा रोका थे मैं। ठीक है, तो हम दद्दा को चाय सुनाए दे रहे हैं सुबह। हाँ, हाँ, दद्दा, हाँ, दद्दा, हाँ, तो बे जाओ, दद्दा गुस्सा ये है। तो जाओ, तुम जाओ सीधे मन। अरे, तो हम की बात माने, तुम्हारी माने, दद्दा की माने? अच्छा, रहने की हाँ है तुम्हारे संग, हमें के दद्दा हाँ? दद्दा हाँ भी जाने और तुम्हें भी जाने। दद्दा के दिन को है, दद्दा हाँ तो कर ले, तुम जाओ नहीं जगह, दुनिया भर की पंचायत ना कहो हमारा। तो ये माँ, हमें तो काल का आया सुबह। हाँ, हाँ, वही जाने, इसी वक्त जाने, वो अब आई, जाओ। दद्दा की दद्दा। काहे तो नहीं मानो ते फैजान लगो। दद्दा मैं की ही मानो, तो ही मानो के ऊ की बकात के बाप सिखाए के यहाँ। देख, ते फसल पूरी चौपट कै रज्जे ते। जब रज्जे ते तब पूरी फसल चौपट हो जा, जब ही मानिए ते। दद्दा ते आज की भर मोय 2 घंटा लगने बजा लो जा, मैंने बाप सिखाई हो तत्काल लौट के आ जाओ। मैं बताऊं? हाँ। एक काम कर, धुतिया दे मोय। हाँ। मैं कहे आऊं बाप से, हैं? ते कहे आए? ते कुआ पे जा। ते कहे आए? हाँ, मैं जाऊँ, सेठ जी लोग की नोई। हाँ। हाँ, तो मैं जा, ते कुआ पे जा और मैं वापसी कहे आऊँ। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। हाँ। तो मैं तना मुड्डा उड्डा पहन लूँ दूसरी। हाँ, जा ते कुआ पे जा और मैं का कहा कहे दे। हाँ। मैं कहे वापसी। अब हो गई वापसी। अब पहले में नहीं, नहीं, लो, जा, हो गई वापसी। अब पहले में नोनी। का तुम वापस फिर आ गए? अरे दद्दा के मानी जा पाया, दद्दा का तुम्हें कहे आओ वापसी। हाँ, जैसे तुम मूरख हो, उसे डबल तो तुम्हारा दद्दा है मूरख। ते यहाँ पूरी संसार है की होशियार है। अब दद्दा, तुम्हें का जो बसा रहा का? डोई वोई तो नहीं पा गई भीतर? ऐसा ही से लगा। डोई ये पा गई मुँह लगा। आंगन में का जा किसी पर रही? आंगन में? चली गई, चली गई, चली गई। और जो कहा दद्दा तेने कहो। वापसी कह रही मैंने। ऐसी होत वापसी। अब जब पसंद ही नहीं हती, अच्छी ना हती, तो मैंने वापसी कह दी। ये तो दुकानदार लसन दूसरी जगह ले आओ, तो ऐसी करने दी वापसी। तो मोय तो ऐसी समझ में आई, सो मैंने ऐसी कह दी। हाँ, तो उल्टा दिखात भी है, उल्टा सुनात भी है। तो मैं ही दिखाती ना, खेत पटिया ही दिखात, तो मैं ना मूंगफली दिखाती यहाँ। हाँ, खेत पटिया सो हमें दिखाते तो हम तो चले जाए भी। एक तो 750 की धुतिया, एक तो बाढ़ आई। 750 की हो चाहे 800 की होए। कोनो दिन दद्दा हमें ना बाढ़ आए बे, तो पतो चले कि तुम बैठे रहो ऐसा ही। हाँ, मैं तो बिल्कुल पगले आनो फिर रहा हूँ। ओ पगले आने तो हो ही तुम। ओ तुम ऐसो कहो दद्दा हम पागल खाने छोड़े आ। हमें लगा पगले आगा, बुढ़ापे में सेट आगा दद्दा। दद्दा जो तेने बेकार करो। का कहा था मैंने बेकार? बा का हड़ाई तेने? बा ऐसे आई कि तुम वहाँ पुओ होता है, नहीं दिखा था खेत कुआ। तो मोय लजा दी, साजी ना थी, इसलिए मैंने बनाई। तो तुम इते कहाँ मर रहे, तुम चले जाते खेत को गा। तुम खुद कहीं नहीं जा रहे अपने लेबे। हम आने के लाने ब्याह नहीं करो तो क्या हम खेत को गा पे जाओ, तुम चले जाओ, जाओ। मोई डुकरिया ना देख, जो कछु के लिया के देता, उन्हें खुशी खुशी पहर ला राम दी। सो तुम्हारी डुकरिया बे जमाने अलग थे, वो जो जमानो अलग है। हाँ, जमानो वो क्या है? कछु नहीं है, सब बदल गा दादा। हाँ, बदल गा। तो मोय ना चलाओ हमारो। मैं चलाऊँ मो। हमारो ज्यादा आते, हम ऐसी सुना भी दादा, हाँ, मैं कहूँ के ना रहे में। तो पहुँचा दो हमें ऐसे शांति शांति। हमें का कहो, ते खुद ही, मैं कही थी कि ना काहे वापसी, ना काहे वापसी। हाँ, हाँ, अच्छी नहीं है या साजी नहीं है, अब पहले। अब पहले। दादा हनी दिखाता के कर, जब वापस करने थी। दिखा दे मुँह तो, मैं जब तो कह रही वापसी। लगे यहाँ दो। मैं कभी मन नहीं दादा। ये कहाँ उल्टा सीधा बोला? उल्टा सीधा बोला। बयान दे, वो आ जे। हाँ, वो आ जे। ऊपर जी जुड़ा जावे। जुड़ा गा मुँह तो जी, तुम्हारा जी जुड़ा जावे, तो मुझे खेत को आई देखा था। जाओ तो तुम कहाँ थे? मर रहा होता ही लेता भी हम रोटी, चले जाओ, जाओ। हाँ, तुम तो सभी ले आओ रोटी। सुबह सुबह से जानी है कि कुआ पे चले जाओ, सो हागबो, कहूँ जो, कहूँ जो, पैदा फटाबो, जो ही हो रहा तो कछु नहीं हो रहा। हाँ, हाँ, तो मैं नहीं हो रहा कछु नहीं, तो मैं तो बस सिंगार है, वो हो रहा, हो रहा था अकेला। सिंगार है औरत। हाँ। हाँ, तो कल से तुम लगाओ लगी हो लिपस्टिक, हम जेबी कुआ पे। हाँ। हाँ। मोय लगाओ की तो आज मैं लगाऊं लगो लिपस्टिक। वो हम लगाओ तो तुम्हें बुराई लगत कैसे? बुराई लगत। हाँ। सांसी का तो तुम्हारी वो हरकत बुराई। हाँ, सांसी का तुम तो बिल्कुल ऐसी कर रहे। हाँ। और महाभारत सुनो आए सो हम उन्हें ज्ञान की बातें हो रही। अब तमाशा देखो आओ गाँव भाई यहाँ। तुम ना देखो ना, तो हम ऐसी सुना भी कि कहूँ के ना हाँ। ले। गाँव भाई तमाशा देखवाओ। हाँ, तमाशा। जे देखो, हम चाहे आदमी जो तो रहे कि जो तमाशा हमें दिखवाए कि तुम्हें दिखवाए। अब चले वहाँ ना का हल्ला। हाँ, चले, तुम्हें तो कैसे अपने दादा की पिच तो ले हो जाओ। अब तो उनके संग मैं तो नहीं आ। मैं तो नहीं आ। समझाओ तो नहीं आता। तुम्हारा समझाइए बेटा।